सो गाइस बर्तमान हम शॉपिंग चलती से पूरा शॉपिंग करछी आ मोर शॉपिंग में सरी जाइए आ मु पेमेंट दे देगी आ चलती पूरा चलती हम पूरा शॉपिंग करछी पूरा राहुल पूरा शॉपिंग कर दे टेकी बारुनी पूरा देखि आरछी एई पूरा शॉपिंग कर दे हम चलो सीधा जीवा चोदना कम चिल्लाना चाहता है मैं बस्ती का हस्ती मैं मालूम क्या किधर से आता पीछा हूँ बेबी मैं तुम लोगों को अच्छा सिखा रहे लाए भाई आने दो बेटी ये लंड का बाल मेरे सामने बन रहा ब्रेजी मैं बस्ती का हस्ती ब्रो आ गए ले भाई लोग अभी कल देखने वालों ने क्या क्या नहीं देखा होगा मेरा दावा है कि तुझसा नहीं देखा होगा जिस तरह मैंने तेरी राहत की है बरसों जिस तरह मैंने तेरी राहत की है बरसों यूं किसी ने तेरा रास्ता नहीं देखा होगा यूं किसी এটা মু এটা আমার মাইপো হাই গাইস এটা মু এটা আমার মাইপো अरे देवा ये गड़बड़ है बाबा দীপু তো বাহু এটা পিবা तुम देखि पार्छ राहुल कहूँ एटा हूँ सीए आ ता माइपो एटा हूँ सीए आ ता माइपो आ देखि पार्छ पूरा मद मद हस्सा भाई गजब बेइज्जती है चलो ये पूरा काचर पूरा तैयारी है कुजिया हाथ मारे मैंने भांगी जो मैंने पूरा तुम बंधा ही पड़ जाऊँ ये सब देखुच बाहर सब प्लेट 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 सब देखुं आ पूरा तो ब्लॉग तो पूरा या कांडपत्र ଯାହା ମନୁଆ ଯାହା ଗୋଟେ तो गाइस एटा हम शॉपिंग माने ब्लॉग मो ब्लॉग बनया पाई ठीक आछन किंतु माने इच्छा वाला ब्लॉग बनया पाई एटा मो आज रात सुधा मो पके दें देखि नबा आ आगु को हम घर जीवार अछि आ से ब्लॉग भी पड़िबो बेड बेड देखि पाछो बेड में तो देखि पाछो पूरा बस टुपी वाला टुकड़े लगा सो गाइस पूरा हम यहाँ पूरा है पूरा हाय सो हाय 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 नो हां पूरा है पूरा माने देखि पाछो पूरा ए तो पुओ एडा देखि पाछो खाली मो पूरा खाली कथा जाउची ये तो पुओ ये तो पुओ एडा पिंदी पड़ी ना माल हिंदी बन्नु आ चलो हम देखिबा कैमरा देखिबो हाय गाइस अंदर दिन हाय गाइस कैमरा देखिबो केते सुंदर सुंदर जिनिस अछि एडी हां हेलो भल लागुच एडी देखे तो निजे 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 देखे दे भल लागुच पूरा देखि पाछो हे यू राता राता रात रात हे पूरा मिरर टिक ये चलो मारो हमको जिंदा मत छोड़ो सालो हम कोई मंदिर का घंटा है कि कोई भी आके बजा सो गाइस पूरा हमरो किना किन म त किना किन खेलानी एक मानो किना किन खेलानी हमें चलू जिम पूरा हैप्पी बर्थडे पाई देखि पाछो पूरा किना किन खेलानी अब ये तो हम सेंट पूरा हैप्पी बर्थडे पूरा माने ये तो हम सेंट देखि पाछो पूरा हैप्पी बर्थडे काट दे माली पूरा केक में पूरा केक कटाई कुछ हाथ काटे बोली कहू कि हाथ काटे नहीं काई ना ये सब 4-5 लाख धरी थाए ये जळुनी अरे देवा ये गड़बड़ है बाबा केतना सुंदर लागुच देखो केमती लागुच देखो खाली तुम खाली खाली ऐसा केते सुंदर लागुच देखि पाछो केते सुंदर लागुच ये सब काम हम रबान नहीं हम डाटा जगह रखिदा तो नहीं रखिदा ता भीतर नै रे जा चलो देखिया तारे आसन देखिया चलंदु आगु जीवा एबे एबडी आइले बेबडे आइले कोटा की आसी
ଫୁଟବଲ ଗୋଟେ ଖେଳାଳି ଆମେ ଫୁଟବଲ କିଣି ଆଣି କିନ୍ତୁ ଆମେ ଦେଖିକି ଯିବା ଦେଖିଯିବା ବ୍ଲକ୍ ପାଇଁ ଆମେ ଖାଲି ବାସ୍ ହାତ ମାରୁ। ଖେଳ ବ୍ଲୁ ପାଇଁ ହାତ ମାରୁଛୁ କିନ୍ତୁ ଆମେ କିଣା ଇଏ ଗୋଟେ ପଁ ପଁ କିଣା କିଣି ଆମର ସରିଲାଣି ଆଉ ଆସ ଦେଖିବା ଆଉ ଆସ ଆମେ ଦେଖିବା ଖାଲି କିଣା କିଣି କ'ଣ ଯେତେ ଯୁଆଡ଼େ ଗଲେ ବି ଆମର ମନ ରହୁଛି ଏଇଠି ଦେଖିବା ଏଠି ଖାଲି କ'ଣ ରହୁଛି ଏଇସବୁ କଣ୍ଢେଇ ରହୁଛି କଣ୍ଢେଇ ଦେଖିବା କେତେ ସୁନ୍ଦର ସୁନ୍ଦର ତାଙ୍କ ଗୋଡ଼ ନିଏ ଇଏ ହେଉଛି ତାଙ୍କ ବୁଟ୍ ହଉ ଚାଲ ଆସ ଏଇଠି ଟିକେ ଜୁମ୍ କରନ୍ତୁ ଦେଖନ୍ତୁ ପୁରା ମୁଣ୍ଡ କେମିତି ହଲଉଛି ହଁ ହଁ ମାରୁଛି ମାନେ ୟା ତ କିଛି ମୁଁ ଗୋଟେ ବୁଝିପାରୁନି ମୁଣ୍ଡ କାହିଁକି ହଲଉଛି ମୁଣ୍ଡ ଆପା ରହିଯାଉଛି ପୁଣି ହଲୁଛି ହଉ ଏ ଦୀପର ପୁଅ ପାଇଁ କିନ୍ତୁ ଫାଇନାଲ ମିଳିଲି ଆଉ ଦେଖିବା ସେ ପୁରା କିଣାକିଣି ଚାଲିଛି ପୁରା ସପିଂ ଫପିଂ ଆଉ ଇଏ ଫୋନ୍ରେ କଥା ହେଉଛି ଆଉ ତା ମାଡ଼ି ଯାହା କହୁଛି ସେ ତାର କିଣାକିଣି କରୁଛି ଆଉ ଆମ ଭାଗ୍ୟ ତ ନାହିଁ ଗୋଟେ ବି ନାହିଁ ଆମ ଭାଗ୍ୟ ନାହିଁ ଆମେ କାହିଁକି ଆମେ ସିଙ୍ଗିଲ୍ ଲୋକ ଲଭର ଆମେ ଫିବାର ଇନଷ୍ଟାଗ୍ରାମ ଲଭର ଏଇ କ୍ୟାମେରା ଲାଗି ଦେଖନ୍ତୁ ଇନଷ୍ଟାଗ୍ରାମ ଲଭର ଆଉ କ'ଣ କରିବି ହଁ ନାଇସ୍ ଭିଡ଼ିଓ ମତେ ହବନି ହଁ ହେଇଛି ସୁପର ହିଟ୍ ଲାଗୁଛି ଆମେ ତା ତଳକୁ ଯିବା ଏବେ ଆମେ ତଳକୁ ଯିବା ତ ଭାଇ ଆମେ ଏବେ ତଳକୁ ଯାଉଛୁ ଦେଖିବା ସେ ବାପୁ ନାନକ ଏଠି ରହିଛନ୍ତି ପୁରା ବାପୁ ନାନକ ଏଠି ମାନେ ଛିଡ଼ା ହେଇକରି ଆମେ ବି ଛିଡ଼ା ହେଇକରି ଚାଲ ଏବେ ଆମେ ତଳକୁ ଯିବା ଦେଖିବା ତାଙ୍କର ହେଇଯାଇଛି ପେମେଣ୍ଟ ଆମର 5,000 ଟଙ୍କା 5,000 ବିଲ୍ ଦେଖାଯାଏ ବିଲ୍ ହ୍ୟାଲୋ ଆଉ ଏଠି ପୁରା ଦି ଭାଇ ଲାଗିଯାଇଛନ୍ତି ପୁରା ପୁରାପୁରି କରିବା ପାଇଁ ପୁରା ଏଠି ଜଗନ୍ନାଥ ବସି ଜଗନ୍ନାଥ ପୁରା 5,000 ଟଙ୍କା ସପିଂ କରିଛନ୍ତି ଭାଇ ପୁରା ମାଇଣ୍ଡ ଫ୍ରେଶ୍ ଭାଇ 5,000 କିଣି ପକେଇଛି ଆଉ ଇଏ ଆମର ଆଉ ଥରେ କିଣିଥିଲା ସପିଂ ମଲ୍ ଯେମିତି କମ୍ ଆଇଲା ଆଉ ଥରେ କିଣି ପକଉଛି ପୁରା ଲୋଭିର ଅତି ଲୋଭି ମାଣ୍ଡୁ ନାହାନ୍ତି ସେ ବେକାରଟାରେ ଫେଲ୍ ଲଡ଼ି କିଣିଛନ୍ତି गजब बेइज्जती है ଦେଖିବା ଏବେ ଆମେ ବୁଲାବୁଲି କରିଛୁ ଆଉ ବୁଲାବୁଲି କରିଲା ପରେ ଦେଖିବା ଆମେ ରୁମ୍ ଯିବା ୟା ଭିତରେ ଗୋଟେ ପିଇଦେବା ସୋ ଗାଇସ୍ ବର୍ତ୍ତମାନ ଆମେ ଆସି କିଣାକିଣି ସରିଯାଇଛି ଆମେ ଆସି ଏଠି ବସିଛୁ ଆଉ ଏଠି ବସା ବସି କରୁଛନ୍ତି ରାହୁଲ ଏପଟରେ ବସି ରାହୁଲ କ'ଣ କହିଲେ ସାବୁନ ଆଇଛି ଦୀପୁଟା ପୁଅ ମାରିଗଲା ଝିଅ ମାରି ତାଙ୍କ ପରିବାରଟା ସବୁ ମାରି ପୁଅର ଏପଟରେ ଆମର ବସିଛି ଆମର ଦେଖିବା ମାନେ ପୁରା ନେଉଳ କମ୍ ଆମେ ପଚରା ଆରମ୍ଭ କରୁଛୁ ଏପଟେ କ'ଣ ମୋଟା ଦେଖାଯାଉଛି କୁହନ୍ତୁ ଇଏ ମୋଟା ଦେଖାଯାଉଛି ନା ହରା ଦେଖାଯାଉଛି ଦୁଇଟା ନେଉଳ ଭଳିଆ ଇଏ କ'ଣ କହୁଛି ଇଏ କହୁଛି ପୁରା ନେଉଳ ଭଳିଆ ଦେଖାଯାଉଛି ଦିଟା ଆଣିଛି ଗୋଟେ ଦିଟା ଆଣିଛି ହଉ ହେଲା ମାଇଗ୍ରେଟ୍ ତ ନା କ'ଣ ମାଇ ବୋଧେ ନଥାଉ ଏପଟ ତିନା କମେଡି ଚାଲିଛି ପୁରା ଖେସା ପୁରା ସ୍ୟାଣ୍ଡ ମୁଁ ଆଣିଛି ପୁରା କିସମିସ୍ ସ୍ୟାଣ୍ଡ ଆଣିଛି ପୁରା ବର୍ତ୍ତମାନ ଦେଖାଉଛି ୱାଓ ବିୟୁଟିଫୁଲ୍ ଫଟୋ ବାହାଘର ସେଣ୍ଡ ପଞ୍ଚାୟତ ସେଣ୍ଡ ଆମର ତ ପୁରା ଆମେ କିଣି ସାରିଲୁ ଏଠି ଆମର କଥା ହେଉଛି ଭିଡ଼ିଓ ବନେଇର କଥା ତାଙ୍କ ଘର ସହିତ ପୁରା 360 ଟଙ୍କା ପୁରା ଦେଖନ୍ତୁ ଇଏ 360 Hi guys. Hello guys. ଦେଖନ୍ତୁ ପୁରା ମ୍ୟାଗି ଆଣି ପୁରା ଖାଇ ବୋଲି ଘରୁ ନେବେ ପୁରା ଘର ନେଇ ପୁରା ଚିକେନ ବାହାର ଦେଇ ପୁରା ହେଲା ତ
सो गाइस बर्तमान आम रूम पलैनु आ रूम देखा पूरा माने माने साबुन तेल जो माने किना किनी करछन्ती आ माने से माने किना किनी करछन्ती जेडस केंची सबके जेडस आ धूप ले जाई जा घर धूप जाई देखि बार से पूरा धुलिया का तो देखि धुलिया का केंची मेनी पक कौन एटा ओ मैगी किना मैगी किनेची मैगी करा देनी मैगी किनाची किंतु मु मेनी पक पेन कह देची आ सेपटे देखि बार से आज जगह ने ता बेग तो पूरा फुल ए जगह ने ये भी मेनी पक पेन ना ये होची मैगी मैगी ओ अच्छा दिवा ताको दी भाई कोन करछन तीना था वजन ताकर भी किना चल सइला हां जेल नै आइजु देखि बार से पूरा है इसी काड़ा उड़ करी पूरा निफा निफी को मो हंस टे देखा मो हंस और सा बॉडी बिल्डर देखि बार से पूरा बॉडी बिल्डर पूरा करछन हाउस आ गावे तो तासे हमें होटल मरी पानी देखि बार से पूरा एमिति पूरा देखिए आम मुझे आसी मुझे टे काढ़ा करी मुझे बैग पतर नाइनी चलो देखिए से पूरा जगन्नाथ कौन जगन्नाथ मुंड पाऊनी जगन्नाथ क्रीम वाला कहीं पाऊनी जगन्नाथ क्रीम वाला हो देख जगन्नाथ क्रीम वाला कहीं से पाऊनी राहुल गंधगोली ना कि गोली गंधगोली कह এটা তা বাপা মানে তা বাপা যে সে মারিয়ে পুরা মানে খের হয়ে যাবে ଆଉ କିଛି ଜଗନ୍ନାଥ ଏ ତେଲ ତାକୁ ବୋଉ ମାରିଏ ତେଲ ନବରଙ୍ଗ ତେଲ ଏହି ନବରଙ୍ଗ ତେଲ ନେଲା ଆଚାର ଦେଖିବେ ଆଚାର ଆଚାର ଏମିତି କ'ଣ ଅଛି ସେ ହାତ ମାରିଲା ତମେ ପାଗଳା କହିଲ चारि खंड साबुन गोटे कूलर माने से पूरा खुशी अदनु पूरा खुशी भाई तीना तो खुशी पूरा खुशी धुलिया आमर पड़ी देखिबार से पूरा शॉपिंग वॉपिंग करी आनी पूरा